संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब्बो झन ला मैं आज फिर पहुंच गे हंव, आज 16 दिसंबर को आमाटापू धाम मा। तो चलो आप मन ला मंदिर के भव्य दर्शन कराथन और गुरु घासीदास जयंती के का का तैयारी हे संगवारी हो, आप मन ला पूरा दिखाबो। तो आप मन पूरा वीडियो मा बने रहिहा और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। 18 दिसंबर गुरु घासीदास जयंती के यहाँ भव्य तैयारी चलत हे संगवारी हो। और यहाँ 16 दिसंबर के बहुत ही ज्यादा भीड़ रहिसे, श्रद्धालुगण मन दर्शन करे बर आए रहिसे संगवारी हो। आप मन देख सकत हव, बहुत सुंदर गेट हे यहाँ के। तो चलो आप मन ला पूरा मंदिर के अंदर लेके चलथन और दर्शन कराथन संगवारी हो। तो आप मन पूरा वीडियो में बने रहिहा। तो संगवारी हो, यहाँ के नजारा जो है बहुत सुंदर है, बहुत बढ़िया है संगवारी हो। आप मन देख सकत हव, बहुत भव्य, बहुत सुंदर, बहुत अच्छा नजारा है संगवारी हो यहाँ के। आप मन पूरा देख सकत हव। बहुत ही अच्छा नजारा है संगवारी हो, आप मन देखो, बेहतरीन नजारा है। और यहाँ भव्य रूप से तैयारी चलत हे संगवारी हो। 18 दिसंबर परम पूज्य बाबा गुरु घासीदास जयंती के। तो आप मन यहाँ जरूर पहुंचो 18 दिसंबर को संगवारी हो, बाबा गुरु घासीदास जी के जयंती कार्यक्रम में, और यहाँ शामिल हो और बाबा जी के आशीर्वाद लेवा संगवारी हो। अब ये निर्माण अधीन हे संगवारी हो, भव्य मंदिर के निर्माण करे जात हे, बाबा गुरु घासीदास जी के मंदिर के निर्माण करे जात हे संगवारी हो। तो आप मन बिल्कुल यहाँ पहुंचो और दर्शन करो संगवारी हो, भव्य मंदिर के भी निर्माण यहाँ करे जात हे, कार्य प्रगति में हे संगवारी हो। बहुत ही सुंदर नजारा हे संगवारी हो अभी यहाँ के। तो आप मन बिल्कुल पहुंचो संगवारी हो, 18 दिसंबर के दिन आप मन ये देख सकत हव कैसे भव्य तरह तैयारी करे गे हे और भव्य मंदिर यहाँ निर्माण करे जावत हे। नया मंदिर के निर्माण करे जावत संगवारी हो, आप मन देख सकत हव, बहुत सुंदर, बहुत बेहतरीन, बहुत ही भव्य। तो चलो आप मन ला अब लेके चलथन आमाटापू धाम मा। ये हे मंदिर यहाँ के संगवारी हो, आप मन देख सकत हव अभी। और ये हे गद्दी आसन बाबा गुरु अमरदास जी के, जो गुरु घासीदास बाबा के ज्येष्ठ सुपुत्र, प्रथम सुपुत्र हे। आप मन देख सकत हो संगवारी हो, और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा और नवा नवा वीडियो देखे बर। अउ ये हे श्वेत स्तंभ, यहाँ 18 दिसंबर के पालो चढ़ाए जाही संगवारी हो, पालो मतलब श्वेत ध्वजा चढ़ाए जाही। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, बहुत ही सुंदर हे नजारा यहाँ के, बहुत बेहतरीन हे। अब चलो आप मन ला लेके चलथन संगवारी हो मंदिर। तो ये सीढ़ी जो है संगवारी हो, ये गे हे मंदिर, जहाँ गद्दी आसन के स्थापना करे गे हे और वहाँ श्वेत गद्दी बाबा गुरु अमरदास जी के रहिथे। तो आप मन लेके चलथन संगवारी हो, आप मन पूरा वीडियो में बने रहिहा और मेला के का का तैयारी हे, वो ला आप मन ला दिखाबो। मंच कैसे निर्माण करे गे हे, का का हे, आप मन ला पूरा बताबो संगवारी हो। यहाँ हमर छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी ह शामिल होही जयंती कार्यक्रम मा। आप मन अभी के नजारा देख सकत हो संगवारी हो, कितना बेहतरीन, कितना सुंदर और कितना खूबसूरत नजारा हे। अब तैयारी भी यहाँ भव्य रूप में चलत हे संगवारी हो, बहुत बेहतरीन। तो एमा श्वेत ध्वजा चढ़ाए जाही संगवारी हो, बालो चढ़ाए जाही 18 दिसंबर दिन बुधवार को। और ये आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर गेट है यहाँ के, बहुत बेहतरीन गेट है संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत अति सुंदर मनभावक। मुंगेली से 11 किलोमीटर की दूरी में स्थित है आमा टापू धाम। त संगवारी हो, आप मन बिल्कुल यहाँ आवा दूर दराज से और एक बार जरूर आके दर्शन करके घूम के जाओ संगवारी हो। बहुत ही सुंदर है, बहुत ही अच्छा है। और यहाँ एक दिवसीय मेला के भी आयोजन प्रतिवर्ष 18 दिसंबर में करे जाथे। भव्य मेला के आयोजन होथे संगवारी हो, आप मन आ सकत हो और दर्शन करके जा सकत हो। 18 दिसंबर के आप मन बिल्कुल यहाँ पहुँचो और दर्शन करके जावा और मेला ला भी देखा संगवारी हो। और ये तरफ ही सफरा माता जलपान गृह। यहाँ भी बहुत ही सुंदर निर्माण करे गए हे संगवारी हो। जोड़ा सेतु स्तंभ है, जोड़ा जैतखाम है यहाँ, और यहाँ बहुत ही सुंदर निर्माण करे गए हे संगवारी हो। बहुत ही अच्छा है, बहुत सुंदर है, बहुत बढ़िया सुविधा भी है संगवारी हो। यहाँ ठहरे की व्यवस्था है, जैसे कोई बाहर से आथे संगवारी हो तो यहाँ रुक सकत हे और ठहरे के रुके के व्यवस्था है। ये आप मन देख सकत हो, बाबा गुरु घासीदास, गुरु अमरदास जी के यहाँ छाया चित्र है संगवारी हो। और एमा लिखे है, जय सतनाम आमा टापू धाम। और नदी के निर्माण करे गए हे और मंदिर के चित्र के भी निर्माण करे गए हे संगवारी हो। आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर है, बहुत अच्छा है, बहुत बेहतरीन है संगवारी हो। बहुत ही सुंदर नजारा है, तो आप मन बिल्कुल एक बार यहाँ पहुंचो। बिल्कुल पहुंचा संगवारी हो आप मन यहाँ एक बार। ये है भव्य पंडाल के निर्माण करे गए हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत सुंदर, बहुत बेहतरीन पंडाल के निर्माण करे गए हे। यहाँ जयंती कार्यक्रम होही संगवारी हो, रंगारंग यहाँ कार्यक्रम रही 18 तारीख, 18 दिसंबर के दिन बुधवार को, तो आप मन जरूर यहाँ पहुंचो। आप मन देख सकत हो, बहुत विशाल, बहुत बेहतरीन पंडाल के निर्माण करे गए हे संगवारी हो। बहुत ही बढ़िया, एकदम पूरा टेंट वेंट सब चीज लगाए गए हे संगवारी हो। बहुत ही एकदम VVIP व्यवस्था भी यहाँ करे गए हे संगवारी हो। आप मन पूरा देख सकत हो, बहुत बेहतरीन बनाए गए हे और बहुत बेहतरीन पंडाल लगाए गए हे संगवारी हो। आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर है, बहुत ही अच्छा है, बहुत बेहतरीन है। तो आप मन 18 तारीख को, 18 दिसंबर के दिन महफिल ला जम्मो झन पूरा परिवार यहाँ आवो और जयंती कार्यक्रम के आनंद लेवो और बाबा जी के आशीर्वाद लेवो संगवारी हो। आप मन देख सकत हो, बहुत भव्य तैयारी है, बहुत पूरा बैरिकेड वगैरह सब चीज पूरा लगाए गए हे, मस्त पंडाल बनाए गए हे संगवारी हो। अब आप मन ला पंडाल के नजदीक लेके चलबो। तो ये बहुत बेहतरीन, बहुत सुंदर पंडाल बनाए गए संगवारी हो। यहाँ होही कार्यक्रम, अब आप मन देख सकत हो, ये मेर हवय VIP कुर्सी। तो VIP कुर्सी के भी इंतजाम करे गए हे, बड़े बड़े VIP मन भी यहाँ हे। कार्यक्रम म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी शामिल रही और ओकर साथ साथ क्षेत्रीय विधायक पुन्नूलाल मोहले जी और केंद्रीय मंत्री तोखन साहू, सांसद बिलासपुर, वो भी शामिल रही संगवारी। तो आप मन देख सकत हो, बहुत सुंदर है, बहुत भव्य है। त नवा नवा वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लेहा, वीडियो ला लाइक करिहा और शेयर करिहा और कमेंट करके बताहा संगवारी हो, आप मन ला कहाँ कहाँ के वीडियो देखना है। भव्य पंडाल के निर्माण।